28 नवंबर छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस हरय अउ आज हमर संग म ए विषय म गोठ बात करे बर हे नंद किशोर शुक्ल जी, लता राठौर जी, सरोज ठाकुर जी अउ दीदी। तो जेन हे सबसे हमन जेन हे गोठ बात करके जेन हे समझबो कि छत्तीसगढ़ी राजभाषा जेला जेन हे बने 13 बछर हो गए हे, अब एमा जेन हे कइसे काम बुता होवत हे, सरकारी कामकाज के भाषा अउ पढ़ई लिखई के भाषा बनाए के दिशा म कतका आघू बढ़े हन। एकले पहिली जेन हे नंद किशोर शुक्ल जी ला हम बधाई देना चाहत हन कि आज छत्तीसगढ़ सरकार यानी कि भूपेश सरकार के तरफ ले उनला सम्मानित करे गिस राजभाषा बर काम करे बर। आप ला बहुत बहुत बधाई शुक्ल बाबा कि आप ला जेन हे सम्मानित करे गिस। अब आपके जिम्मेदारी अउ ज़्यादा बन जथे कि आप जेन बूता करत हव ओला जेन हे अउ ज़्यादा तेज गति ले आगू बढ़ाव। हाँ, ये तो मोर तो जवाबदारी है ही है। सम्मान नहीं मिलतिस तब भी मोर जवाबदारी रहिस हे, मरत ले रही है। वो कभू छूटे नहीं, कोनो मिले सम्मान चाहे झन मिले, ओमा कोई कमी आने वाला नहीं है। बस अब 80 साल की उम्र हो गई है, वो स्वास्थ्य जतका साथ दे है ततका ए बर हो है। सम्मान करिन है, बहुत अच्छा बात है, धन्यवाद है मुखिया जी के हमर। तो जवाबदारी बढ़ गई है एकर हिसाब से। अब प्रश्न बस इतके आथे कि आज जो है छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस है, तो राजभाषा में जो काम काज होना चाहिए वो नहीं है, वो थोड़ा पीड़ा पहुँचाथे। काबर पीड़ा पहुँचाथे कि अगर कहीं सचमुच में छत्तीसगढ़ी में काम काज करे की इच्छा होती तो कोई रुकावट नहीं है। 28 नवंबर 2007 के छत्तीसगढ़ी ह संवैधानिक हिसाब से, कानूनी हिसाब से राजभाषा के दर्जा पा गे। तो ओमा काम काज होना रहिसे, वो दिन काम काज होए हवय। 28 नवंबर के 3 घंटा तक के जो बहसबाजी होए, ओकर पूरा लिखा पढ़ी होए, रिकॉर्ड है, ऑन रिकॉर्ड है। तो एक दिन सरकारी काम काज, जब को समय राजभाषा बने नहीं रहिस हवय, तो जौन दिन बनिस, वो दिन के पूरे कार्यवाही पहले से तैयारी करे रहिसे, पोठ छत्तीसगढ़ी में होए है, यानी कमी तो नहीं है ओमा। ओकर पश्चात विधानसभा में फिर छत्तीसगढ़ी में कोई कामे काज नहीं होइस। दूसर, जब इच्छा शक्ति रहिथे, तब कैसे होथे? जब मैं जागृत होथे, कैसे होथे, तेकला बताएं, 3 घंटा के बहस। प्रकाश चंद पाठक, उप पंजीयक, बेमेतरा तहसील के उप पंजीयक रहिन हवय। तो जहाँ ओकर से कोई मोर संपर्क नहीं रहिसे, कोई कुछ कहिन नहीं ओला, कोई सरकारी चिट्ठी भी गइस नहीं हुआ, केवल अपने इच्छा के कारण, दृढ़ इच्छा शक्ति और मया होए के कारण, महतारी भाषा के मया होए के कारण से वो 12 दिन के अंतराल में, अब गिन लेवा, 28 तारीख के राजभाषा बनिस और 10 दिसंबर, मोर ख्याल 12-13 दिन होए शायद, तो 10 दिसंबर के सरकारी शब्दावली में, तकनीकी भाषा में 3 पन्ना के जमीन के खरीद बिक्री के रजिस्टर, लेवाल कोन हे, बिक्री करइया कोन हे, और बढ़िया छत्तीसगढ़ी में ओकर कोई यानी कानूनन भाषा में, यानी 12 दिन के भीतर में वो लिख डारिन। बिल्कुल। ओकर बाद में दूसर कोनो काबर नहीं करिन, कोई इच्छा शक्ति नहीं कोनो के भीतर। ले जिन भाषा मतलब प्रशासन में आ चुके हैं, आप चाहत हो कि जिन हे वो पूर्ण रूप से आ जाए और पढ़ाई लिखाई शुरू होवय। हाँ, तो पढ़ाई लिखाई का, एमा बहुत झन बोलथे कि एमा कठिनाई का है, सामान्य रूप से बोलथे, हमन बैठे तोनो बोलथे। अब इही मन ल कहिहा कि 3 पन्ना लिख दे छत्तीसगढ़ी में, तो अपवाद बने में लिख दे हैं, बाकी इमन तो लिखना चालू कर दे हैं। पर सवाल क्या है कि छत्तीसगढ़ी बोलना सरल लगथे, पर लिखना पढ़ना कठिन लगथे। तो जतका जल्दी हिंदी में, यही बहिनी मन, भाई मन, हमन जतका जल्दी हिंदी में कर लेबो, ओतका जल्दी नहीं कर सकन छत्तीसगढ़ी में। काबर कि छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई हम लोग सिखाए नहीं गए, कैसे करबो? एकर सेती अब हमन पीछू लगे हवन कि छत्तीसगढ़ी हमर महतारी भाषा है और महतारी भाषा में कम से कम शुरुआती शिक्षा 5वीं कक्षा तक के ये संविधान में अधिकार दे सन 50 से, शिक्षा के अधिकार दे है 2009 से, और यही बीच में 10-12 ठन जतका आयोग रहिन हे, सब आयोग मन कहे हवे कि महतारी भाषा के माध्यम से ही लइका ला शुरुआती शिक्षा दो, तो अभी तक के होवत नहीं है, अभी तक के होवत नहीं है। कारण का है? कोनो कोर्ट जात नहीं है। कोर्ट अगर कहीं चल दे हैं, जनहित याचिका दायर हो जाही, तो कल जवाब देना मुश्किल हो जाही। अभी ये जो सरकार है, एकर मानसिकता हवे छत्तीसगढ़ी में, अभी मन करही, खुद हमर मुखिया जी घोषणा करिन हे, अब तुही मन भेजे रहो समाचार पूरा कि भाई छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी के माध्यम से पढ़ाई लिखाई होहय। तो अब हम निवेदन करत हन कि कम से कम हमर मुखिया जी अब एला जमीन में उतारें। बिल्कुल। हमारे साथ जेन हे लता दीदी, दीदी आप छत्तीसगढ़ ले लेके जेन हे दिल्ली तक जाके आंदोलन करे हो, आप अपन अब तक के जेन कामकाज, आंदोलन हे, संघर्ष हे, ओला कतका आप सफल होवत देखत हो? जोहार छत्तीसगढ़, सबो भाई बहनी मन ला छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो जैसे भाई आप पूछत हा, तो सही बात है, जो छत्तीसगढ़ी के छ छत्तीसगढ़िया मन ल बोले म संकोच रहे, हीनता के भाव रहे, वो ह आज कहीं ना कहीं एक बृहत रूप म दिखत हे। हम देखथन सोशल मीडिया म भी, प्रिंट मीडिया म भी अउ इलेक्ट्रॉनिक्स मीडिया म भी, मतलब एक छत्तीसगढ़िया मन ल अपन छत्तीसगढ़ी भाषा बर गरब दिलाए बर जो आप जैसे नौजवान पीढ़ी हे, युवा पीढ़ी हे, ते मन अपन भाषा बर गरब करत हे। ये हमन के बहुत ही गर्व के बात हे। अउ एक स्वाभिमान के भाव आत जात हे, लिखत हे, पढ़त हे, पढ़ाई लिखाई हो जाही त एक सामान्य वर्ग ह भी एमा जुड़ जाही। लेकिन अभी देखे त सोशल मीडिया म जतका छत्तीसगढ़िया हे, ते मन छत्तीसगढ़ीच म लिखत हे। तो कहीं ना कहीं भाव तो जागे हे छत्तीसगढ़ी के प्रति, मया जागे हे, स्वाभिमान के भाव जागे हे अउ छत्तीसगढ़िया होए के गरब भी जागे हे। त मैं सोचत हूँ कि अवइया पीढ़ी मन पढ़े लिखे बर अगर तैयार हो जात हें, काबर कि एला पिछड़ापन के निशानी मानत हे, अउ एक पढ़े लिखे छत्तीसगढ़िया अगर छत्तीसगढ़ी बोलत हे, जे ह अपन पद म, बड़े पद म हावय ते ह, त एक सामान्य लोग के बीच म ओकर सामंजस्य स्थापित होही अउ छत्तीसगढ़िया होके समभाव पैदा होही। तेकर खातिर बर पढ़ई लिखई जरूरी हे। अउ अवइया बेरा म हम सरकार से यही निवेदन ही कर सकत हन कि हमर भाषा हमर चिन्हारी हे, ओला आप स्थापित करव, ताकि छत्तीसगढ़िया समाज अपन गर्व के साथ जीवन जिए। बिल्कुल। दीदी, आप मन का कहना चाहो? अब हम देखत हन, क्रांति सेना जब से बने हे तब से तो बहुत कुछ बदलाव दिखे ल मिलत हे। 5 साल पहिली जेन बात देखत रहेन, वो बात म आज तो खुशी भी होथे कि चल, क्रांति सेना बने के बाद कुछ तो बदलाव आए हे करके। और आगे भी अउ उम्मीद रखत हन और चाहत हन अपन नौजवान पीढ़ी से कि छत्तीसगढ़ी भाषा ला उपयोग करें और बोलें और एला नंदाए ले बचावें। बिल्कुल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोला सबले ज़्यादा परिवर्तन मोर में लगिस भैया कि जब छत्तीसगढ़ी में बुता नहीं करत रहेंव, मैं भैया संग जुड़े, लता बहिनी संग जुड़े, हमन छत्तीसगढ़ में बुता करें। तो अब मोला ना जौन कोई देखथे ना, "अरे छत्तीसगढ़ एक दीदी हरे, छत्तीसगढ़ महिला क्रांति सेना के दीदी हे।" अउ छत्तीसगढ़ी बोले बर, सीखे बर, मोर मोहल्ला में ही अपार्टमेंट में रथे, ते मन ह मोर कस आथे अउ छत्तीसगढ़ी में गोठियाथे। ते मोला सबले बढ़िया लागिस कि मोर संग छत्तीसगढ़ी में बात करत हे, जब बजाय हिंदी, "हिंदी मत बोलो दीदी, मोर संग छत्तीसगढ़ी गोठिया।" अब मोर खुद दमांद हे, जे बाहर से हे, ते ह मोर संग छत्तीसगढ़ी में गोठियाथे भैया, ते सबले ज्यादा मोला खुशी के बात हे कि बाहर रहि के जो कभी छत्तीसगढ़ी छ नहीं जाने, मोर बेटी के शादी होए के बाद मोर संग छत्तीसगढ़ी में गोठियाथे। तो ये सबले बड़े बात हे कि हम छत्तीसगढ़ी में बुता करें तो कम से कम बहुत प्रभाव युवा पीढ़ी में मोला देखे ल मिलिस हे, जे हमन मन बर एक अच्छा संकेत हे। और भविष्य में हम छत्तीसगढ़ी ला तो जन जन करा पहुँचाए के पूरा पूरा कोशिश करेंगे और कामयाब होबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिल्कुल, तो जेन हे समय के साथ, बेरा के संग जेन हे परिवर्तन आए हे, जन जागरूकता आए हे, लोगन म जेन हे ये भाव पैदा होए हे कि हम जेन हे अपन महतारी भाषा के रक्षा करी, ओला जेन हे ज़्यादा से ज़्यादा बउरी अउ ओला सरकारी कामकाज अउ पढ़ई लिखई के माध्यम बनाई। तो ये दिशा म जेन जतका संघर्ष आंदोलन हे वो चलते हे, सगे संग सरकार कोति ले भी जेन हे एक प्रयास होवत हे, लेकिन ये तब तक जेन हे अधूरा रही जब तक सिरतोन म यह पढ़ई लिखई के माध्यम नइ बन जाही। कैमरामैन रेखराम के संग वैभव शिवपांडे, स्वराज एक्सप्रेस, रायपुर।